राणीपुर में सिंधी अदबी संगत शाह गडेजी पारां सिंध के नाले वारे अदीब दानिश्वर डाहे मुहक़िक़ डॉक्टर कमाल जामड़ू जी लिखियल किताब डॉक्टर नबी बख्श बलोच की सुगड़ाइब की मोहरती तकरीब कोठाई वई, जैमें सिंध के नाले वारे अदीब डॉक्टर शेर मेहरानी, डॉक्टर कमाल जामड़ो, प्रोफेसर हिज़बुल्लाह सुमरो समेत अदीबन, शायरन, कहानीकारन, सहाफ़िन और समाजी कारकुन वडे अंग में शिरकत कई। तकरीब दौरान किताब की मोहरत कई वई। उन मौके ते सिंध के नाले वारे अदीब डॉक्टर शेर मेहरानी, डॉक्टर कमाल जामड़ो, प्रोफेसर मुख्तियार चन्ना और बेन सिंध टीवी न्यूज़ से ॻाल्हाईंदे चयो त ही जो किताब है डॉक्टर नबी खान बलोच साहब ते है। बलोच साहब अवां सभिनी खे ख़बर है त दुनिया जो हिकिड़ो मञल मुहक़िक़ हो। उन शाह लतीफ़ ते तहक़ीक़ कई है, लोकदब ते कई है, लुग़त ते कई है, तमामु घणनि मौज़ूअनि ते उन तहक़ीक़ कई है। पर ख़ासि तौर ते लोकदब जे हवाले सां उनजो नालो जेको आहे सो पूरे मुल्क में बल्कि दुनिया में तमामु घणो मथां आहे। तमामु बहितरीन किताब डॉक्टर कमाल साहब ॾिनो आहे सिंधी अदब खे। डॉक्टर नबी खान बलोच खां पोइ आउं चवंदुसि त डॉक्टर कमाल साहब जी इहा शख़्सियत आहे जंहिं लोकदब खे हिकिड़ो नओं सहारो ॾिनो आहे। लोकदब हूअं त दुनिया में तमामु घणो पढ़ियो वञे थो ऐं अदब जो बुनियादु सम्झो वञे थो, पर उनखे उहा सतह न पई ॾिनी वञे, ख़ासि तौर यूनिवर्सिटियुनि में, ख़ासि तौर ते वॾनि तालीमी इदारनि में। त डॉक्टर साहब यूनिवर्सिटी जो उस्तादु आहे, पंहिंजे शोबे जो चेयरमैन आहे। डॉक्टर जेको आहे इन खां वधीक डिज़र्व करे थो। असां ही नंढड़ो प्रोग्राम कयोसीं ऐं उनखे मञता ॾिनीसीं। अॼोकी तक़रीब साईं जेको आहे मुख्य महिमान हो जंहिं पंहिंजे जेको आहे तहक़ीक़ी किताब जेको असांखे ॾिनो उन ते असांजा दोस्तनि जेका समूह जेको आहे शिरकत कई, इहो ई साबित करे थो त माना दोस्त असांजा इल्म ऐं ॾाप सां दिलचस्पी रखनि था। डॉक्टर कमाल असां जेको आहे नंढे हूंदे खां ॿुधंदा हुआसीं रेडियो ते, टीवीअ ते, ऐं जेको आहे जूं असां ॿुधियूं शेरो शायरी ॿुधी या हुन मौक़े जेको किताब लिखिया आहिनि। डॉक्टर कमाल जामड़ो असांजे हिन तरह जो माण्हू आहे ऐं ग़रीब माण्हू आहे, हारीअ जो पुटु आहे। ऐं हिन किताब जी मोहरत जेका हिते थी आहे अॼु, उहो किताब ई डॉक्टर नबी बलोच जे सुगड़ाइप ते आहे। ऐं डॉक्टर नबी बलोच लोक अदब में ख़ासि करे ऐं सिंधी अदब में उन वॾो नालो आहे। आख़िर में डॉक्टर कमाल जामड़े के सिंधी लोक अदब में कयल ख़िदमतन और बेहतरीन किताब तरतीब ॾियण सां गॾोगॾु कराची के तालीम इदारनि में सिंधी ॿोली के सब्जेक्ट तौर शामिल कराइण लाइ कयल जदोजहद ते खेस जस पेश कयो वियो। कैमरामैन सरवान राजपर सां गॾु यासीन राजपर, सिंध टीवी न्यूज़, राणीपुर।